राम राम सा, एक सेत री बात हुणाऊं। एक राजा होता गांव रा, राजा होता जण राणी आपरे बाग धर्म करता, धर्मूलिया करता। और कांई के दो बेटियां होती, दो बेटियां होती, जो एक बेटी धर्म करती, एक बेटी धर्म करती कोनी। जण उण आपरे काम करियो, वा तो हरजटी एक धर्म करती, जण उण मोटे हुए सो दोनी बहनों, दोनी बहनों मोटी हुई जण काम करियो के मोटोड़ी जगह आपरे मोटोड़ी धर्म करती, जण उणने तो घणे हाकरो, हाकरो हुदो घर अन हाकरो हमजणो घर मिलियो। छोटोड़ी रे जगह आपरे वा आप धर्म करती जेड़ा करती जेड़ा ही मिलिया। जण आयो कर परा उण कह्यो के वा धर्म करती जण उण आपरे उणने थोड़ा दिन हुया ब्याह रा आडा का उण फूटरो, उणने फूटरो घर अन हाकरो फूटरो छोरो। जण उण जे कह्यो के थू एड़ो धर्म करे, भूखी रेवे, बेन पूछ्यो, बेन ने। जो के थू के कणी हा निकल जावे तो के हूँ थारे हाथे हालूं के धर्म पीपली पूजने, बड़लो पूजने थू हालूं? के नहीं, मारे हाथे थू नहीं हालणो के। तो के नहीं, हूँ थारे हाथे हालूं के थारे कणी हा निकल जावे, कर जावे, थाने कुण के बसाई के। तो के हाल जा के। वा यूं कर पर हम बेते बेते बुए तो के थारो थू एड़ो धर्म करे। हेन कणी थारो हा निकल जावे तो के मारो हा को निकले, मारो हा के निकले तो के अपोरे एक जूनी महल है, जो महल रे मो एक अपोरे सुओ बैठो है, जो उण सुए रे मो है मारे एक माला, जो सुए री वा माला कोई नी काट सके जण मारो हा नी निकले के। तो के वा यूं कर पर उण जाणियो 2-3 दिन ब्याह वाडा 2-3 दिन रिया। रिया न उण जाणियो के यूं करूं के इन माला काट दूं, जो इनो हा निकल जाए, इन आली जगह हूँ परणीज जाऊंगी। वा यूं कर परी उण आपरे बाप ने राजा ने कह दियो के अब के बाबूसा के हो, तो के मारो हा निकल जावे कर जावे, अपोरे जूनी मुकाम रे मो एक सुओ रेवे पालियोड़ो, उण सुए रे गले रे मो माला कोई मत काटजो के। वा यूं कर परा उणने तो इने आपरे सुए रे जा परी, उण माला काढ़ी जण उणने तो हा निकल गयो। उणने आपरे ठा पड़ गयो जो काम करियो के उण कह्यो के मारी माटी कठी मती लीजो के। मारे पड़ी रहण दीजो माटी। उण आपरे खाती खाती काम करियो के हमें कहूँ, हमें कुण के उण जगह हूँ परणीज जाऊँ। उण जान बाप ने कह्यो राजा ने के हुणो बाबूसा के हो। तो के उणो तो अपोरे मार बेन रो तो हा निकल गयो, बेन री जगह के हूँ परणीज जाऊँ के। तो के थोड़ी जगह, तो के मोली जगह तो के पासी जोन ने मेल दो के। जको वा यूं करन वा उणने आपरे का वा उणने परणा दी, उणने परणा दी, उणने जको ठा, उणने आपरे धणी ने कयोड़ो रा कंवर ने, उणने कयोड़ो जो वा आपरे वा बोले करे, हसे बोले हेंग करे। वा यूं करन वा सोरी केवे के थे के एड़ा एड़ा थे हिज जाओ जको के, थे एड़ा हिज जाओ जो के घरे टाको बो नी, रात रुको कोनी। तो के मारे तो एड़ी एड़ी नौकरी है, जो के हूँ तो के इतो ही घड़ी पलक आऊँ, जो के मारे नौकरी में छुट्टी मिले कोनी मने तो, जो के घर में के कमी आईजे के। वा यूं कर परा थोड़ा दिन हुया न का आपरे उण बाप ने याद आई जड़े। तो के मारे के बेटी के कह्यो तो के माटी पड़ी है जे। जो के हूँ जाऊँ जूनी महल में जोन आऊँ के सुए रे के गले माला है कोनी के। का वा गयो न का सुए रे तो गले माला है ही नी। का दौड़ी दौड़ी गयो बा राजा जी गया उण बेटी कने। के हुणे के हो, तो के इनके गले में के सुए रे के माला किण काढ़ी? तो के गले मूं माला तो के मने ठा नी किण काढ़ी के, तो सही सही हास हास बता के। तो के वा यूं कर परी उण कह्यो के तो के मैं काढ़ी के। तो के माला के पासी पहरा के। उण दा माला पासी पहराई न का वा तो पासी बैठी होगी। बैठी होगी न का उणने जको हेंग ठा के भाई के उणने हेंग ठा के भाई मारे तो भाई जूती वा मारे एड़ो धर्म कर दे पासी मारे तो परणीजी जण उणने ज के राखूं के। उण कम धणी ने तो हेंग ठा। ठा न का एक दिन उणने पूछियो के उणने के तो के थार बेन तो धर्म करती, दान करती, थू काई करती के? तो के मैं तो घर रो काम करती के, मैं तो कोई धर्म करती के, वा तो पड़ी ढासर करती के। जो वा तो ढासर करती जो मरगी के हूँ के घर रो काम करती जणो बैठी हूँ, थोरा आगी के। वा यूं करन थोड़ी जे का तो आपरे वा बैठी होगी। वा बैठी हुई न का वा तो आपरे पासी धर्म करन ढूकी जान पासो धर्म बड़ पीपळो पाणी नवे धर्म करे, चिड़ियों चुगो देवे। जेड़े उणने ठा पड़ गो के भाई मारे पासी जीवती होगी। पासी जीवती हुई न का उणने तो आपरे राजा आपरे परणान लेन गयो, कंवर राजा रो लड़को आयो जो कंवर आप परणीजन लेन गयो परो पासो। लेन गयो न का उणने कह्यो के थाने के हमें थाने पासी देऊं के। थे के मारी ने मारी जको के थारी मारी ने मार परी, थे मैं के धोखो करियो के, जो के थने फांसी देऊं के। उने तो आपरे ले जा परी छोड़ दी। उने आपरे घणो घणो धर्म करियोड़ो का वा आपरे हारे माई, हारे माई ते तो आपरे पासी हागड़ी हागे हागे पासी करे धर्म। पासी हागे धर्म करे ने वणा आपरे काई के एक पहली रोटी हो जो हिकती आ बाप रे घरे गाय ने देवती। के वणा आप राजा कह्यो के मारे के सोरी की ठोड़ के धर्म की ठोड़ जाई, कठे धर्म करी, जो के गाय ऊभी है, जो के गाय ने के पोसा दूं के। वा तो आपरे पैदड़ी रोटी हिके अंदर जान धर्म का नोट गाय ने दे देवे। गाय ने दे देवे, आ तो आप धर्म करे, थोड़ाक दिन होया ने आपरे सोरी हुई। सोरी हुई ने का आपरे सोरी ने आपरे हागे हागे आपड़ा लखण हिकाया। आपड़ा हिकाया जो आपरे हागे ही धर्म करे, गाय रोटी देवे, धर्म करे, बीजो करे। मोटी बेटी हुई उने इनका उने आपरे बेटी ने आपरे मेल दी हारे। हारे मेल दी बेटी ने, इनका बेटी उण जाणियो भाई के मारी बेटी की ठोड़ जाए जो के गाय पोंसा दूं। वा गाय पोंसा दी, उणी आपरे गाय री सेवा करे, रोटी देवे। थोड़ा दिन होया ने उण गांव में मी आयो। मी आयो, उनका काम करियो के पूरा उने आपरे बेटा, बू, पोता, पोतियों हेंग वा तो बूढ़ी होगी। बूढ़ी होगी, इनका पूरे गांव राजा हेलो करियो के हुणो रे, क्यों के आज एड़ो एड़ो एक मी आई, जो के है पूरो गांव डूब जाई, नदी आई के पूरा पूरा हालो भाकर में चढ़ जाओ के भाकर माथे के। तो के भाई के नी है तो सड़ो के भाकर माथे हालो के। पूरा आपरे गांव रा पूरा गया आपरा का माँ बोली, बेटो बोली माँ ने के माँ के हो के हालो के आज एड़ी नदी आई है डूब जाओ जो के हालो के आपे के भाकर माथे सड़ो। के ना बेटा थे जाओ परा, मारे तम घणी के गिणी गई है, थोड़ी रही है, थे बस जाओ, जाओ परा के। मारे तो के भाई मैं हूँ सो सड़ी जे नी, मारे गाय ने कटी लेन जाईजे के। मैं गाय तो अटे ही रे हूँ, थे के जाओ परा के। वा यूं कर, वो आपरे माँ बेटा ने बहू ने पोता ने पोतियों ने हेंग गया, आपरा डोकरी ने गाय ने छोड़ दिया। पूरो गांव डूब गयो, गांव में बिगाड़ हुयो, पण डोकरी रे कटे सोटो ही पानी नी आयो झूंपड़ी। सुन गाय नी तो गाय तिरी नी आपरे वा डोकरी तिरी। का दिन बिदियो मी बंद हुयो, उनका राजा कह्यो के हुणो रे भाई, के हेंग हालो के पासा घेर जाओ, केड़ो बिगाड़ हुयो, केड़ो नी हुयो, गांव पासा हालो के। तो के हालो भाई के। तो वा हेंग में राजा फिर परो अटी अटी फिर पूरे गांव में आपरे निगे दीनी। निगे दी ने तो आपरे डोकरी तो आपरे मोसो डालियोड़ो ने सोटो ही पानी नी गयो कटे। गाय ऊभी आप डोकरी रे कने बांधियोड़ी। तो के एड़ी क्यों डोकरी जादूगारी है जको के है वे। के हेंग में पानी चढ़ियो गांव में एड़ो। एन डोकरी जको के सब में एड़ो पानी चढ़ियो, डोकरी जको कई नी के। तो के थू एड़ी कोई कोमणगारी है, धोमणगारी कई है डोकरी। का पूरो कह्यो के हालो रे के करस हालो के जाओ के हेंग वो डोकरी ने बुलान लेन आओ के वो डोकरी कई करियो के। गांव पूरो डूबो ने डोकरी के डूबी नी के। तो के भाई के हूँ तो के माऊ बेजे कोनी, मारा तो गोडा दुखे जणो हूँ तो गी कोनी, थे हेंग भाकर माथे गया, हूँ भाकर माथे सड़ी जियो को जणो हाली कोनी के। जो के हूँ तो के अटीज के, हूँ तो अटीज रही के। वा यूं कर परी ने आपरे के राजा बात करियो जो के नी आवे तो के आ गाड़ी ऊभी जो गाड़ी में सार दियो डोकरी लेन आओ के, गाड़ी में नोक नी पण माडी लेन आओ के। डोकरी ने बापड़ी ने लेन गया का राजा कह्यो के हास हास बात के नी जण थने के अठे जेल देऊं के। जो के तू हास हास बात के, ए हेंग पूरो गांव डूबो, तू क्यों नी डूबी के? तो के भाई के मैं तो मार माँ है तो मार के धर्म करती, जो गाय ने रोटी देती, गाय कुत्ते ने देती, धर्म करती। मैं मार है तो धर्म करती के मार गाय कुत्ते रे धर्म, गाय ने रोटी देती, कुत्ते ने रोटी देती, चिड़ियों ने सुगो देती, धर्म करती। जणो के मैं तो मार के एक माँ तो डूबी कोनी के। वा यूं का नोना आपरे पूरो राजा कहे तो भाई इन डोकरी ने पासी ले जाओ के। का डोकरी रा आपरे थोड़ा दिन या डोकरी तो गी परी। गी परी इनका जेड़े वा गाय बूढ़ी होती, वा गाय गी परी डोकरी लार लारे। लार लार गी परी, बेटा ने बहू रे भूख आई। जणो बहू अटी फिरी, अटी फिरी, बेटा बहू फिरिया। जणो फिरिया, जणो मिनको अटी अटी कह्यो के भाई के देखो डोकरी बापड़ी गाय ने रोटी देवती, धर्म करती। ए लारे बेटो बहू रे हेंगो रे भूख आगी के। भूख आगी जणो बेट हेंगो नी बहू पूरे में हाको फेरियो के भाई धर्म करो, गायों ने रोटी दो, कुत्तों ने रोटी दो, धर्म करो, आए ने भूखो मती जावण दो। जो के सब के सब तेरे के। उणा आपरे हेंग में ही पासो सब में ही बे आपरे धर्म करण ढूका तो बेटो बहू रे पासो घणो ही हुयो। हे भगवान, बेटा बहुवां ने तूठा, पहला रूठा जेड़ा किणी मती रूठजो, डोकरी ने तूठा जेड़ा, हे भगवान, सबों ने तूठजो, हे भगवान, हरिओम, हरिओम।